माई अपने लइकन के बियाह कैले कि हमारे बुढ़ापा का सहारा बनी है सब, लेकिन तुम लोग माई के अलग करके अपना आप से खुश रहल चाहत रहला ना। ला माई चल गई हमेशा खातिर, माई चल गई हमेशा खातिर। जीवन में अब कभी वो माई कभी ना हमके बुलाए। हे बाबू, अरे बाप, कभी जीवन में तोनी के ना बुलाए हो माई। हे भैया हमार कहाँ वाला, लेकिन तू लोग माई के अपना आप से अलग कर देला। और माई कहले भी ना मरल बा। और देख ला, न जाने कितना वीडियो तोनी पे बना चुकल बाने। ये लास्ट वीडियो बा, माई मर गई तो उनका सपना पूरा भइल। जा बना के खा, मत रो आप माई खातिर, काहे कि माई के तोन पहले ही अलग कर देला ओकरा से अलग होके। अरे माई रे, भगवान अब माई हमने के जीवन में कभी ना आए भगवान।